सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। हकीकत में असां जॾहिं सच साईं जी दावत में ईंदा आहियूं उन जो मक़सद आहे असां मथे खणंदा ऐं इन करे उन सच साईं जे नाले ते हुन जो सुख सिमरन संभालो। छाकाणि आम तौर सां इंसान जेके ई आहिनि जॾहिं सुख जूं घड़ियूं हूंदियूं तॾहिं ई असां लड़खड़ाईंदा तॾहिं ई असांजो जीवन जगमगाईंदो। जिंदगी में जेतिरा जेतिरा सुख ईंदा आहिनि ओतिरी असांखे कॾहिं संगत, कॾहिं खाधो, कॾहिं पीतो, कॾहिं उथी, कॾहिं वेठी, किथे वञणु, असांखे जेतिरा सुख मिलंदा वेंदा ओतिरो असां मालिक खां परे थींदा वेंदा ऐं जेतिरा सुख मिलंदा आहिनि ओतिरो मालिक खां परे थींदा आहियूं। जेतिरो मालिक खां परे थींदा आहियूं ओतिरो मनमानी वधंदी आहे। जेतिरी मनमानी वधंदी आहे ओतिरी कंहिंजी गिला, कंहिंजी बेपत, कंहिंखे घटि ॾेखारणु, कंहिंखे नीचो ॾेखारणु, असांजो जीवन पोइते पवंदो आहे। तव्हांजो पंहिंजे सुखनि जो ध्यानु पूरो करे वरी दुखनि में वेंदा। पर समझ जी ॻाल्हि इहा हूंदी आहे त जॾहिं सुख जो वक़्तु हुजे, सुख जे वक़्त में मालिक जो सिमरण हुजे, बहितर धन हुजे, उनजो नाम ध्यानु जाप हुजे ऐं उन वक़्तु चङाई हुजे, जॾहिं सुखनि जे ॾींहंनि में असां सिमरन कंदासीं, उन मालिक जी यादि हूंदी त पोइ कॾहिं जीवन में दुख ईंदा ई न, सुख ई वधंदा रहंदा। असां सदाईं सुखिया ई रहंदासीं। तंहिंजे करे असां सुखनि जे वक़्त में पंहिंजा पेर वधीक मज़बूत कनि। छाकाणि दुख जे वक़्त में मालिक खे यादि कबो ई आहे। पर समझ जी ॻाल्हि इहा हूंदी आहे त जेकॾहिं पहिरियों दुख अचे ऐं बाद में सुख अचे त पोइ पहिरियां दुख विसरी वेंदा आहिनि। पर मालिक रहमत करे पहिरियों सुख हुजे ऐं पोइ बाद में के दुख अचनि त पोइ पहिरियां सुख ॾाढो सताईंदा आहिनि, ॾाढो ॾुखियो कंदा आहिनि, ॾाढो यादि ईंदा आहिनि। तंहिंजे करे जीवन में दुखनि खां बाद सुख त सदाई हुजे, पर चल सुखनि खां बाद वरी जीवन में दुख न अचनि, मालिक सदाई सुखियो रखे।